धीरे धीरे समय रो चक्र चलतो रह्यो। अजमाल जी महाराज बड़ा लाडां कोडां सूं बीरमदे जी ने और रामदेव जी महाराज ने बड़ा कर रिया है। माता मैणादे रो लाड, माता मैणादे रो स्नेह मिल रियो। बाल अवस्था में बाबा रामदेव जी जब आया तो गांव में एक रूपा नाम रो दर्जी थो। दर्जी बड़ो लालची हो। बाबा रामदेव जी महाराज जब बाल अवस्था में आया तो बाने दर्जी री इण करतूत रो पतो लागो कि गांव रा लोग रूपा दर्जी हूं बड़ा दुखी है। कोई महंगो कपड़ो कोई भरी ले जार देवे तो वो भरी तो अंदर राख दे और सूती रा कपड़ा बणार दे देवे। गांव रे लोगों की मजबूरी थी। और बाबा रामदेव जी महाराज एक बार अपने मन में निश्चय कर दर्जी ने परचो देणे री ठाण और बाळपण में रामदेव जी मन में एक विचारी। ओ मन रे भायो मैं चढ़ने करूं रे सवारी। माँ ने कह्यो, ए मन घोड़लियो मंगवाए, मारी माँ मन घोड़लियो मंगवाए। अरे घोड़े चढ़ने घूमण जासूं, घोड़े चढ़ने घूमण जासूं, घोड़लियो, घोड़लियो, घोड़लियो मंगवाए मारी माँ। घोड़लियो, घोड़लियो, घोड़लियो मंगवाए मारी माँ मन, घोड़लियो मंगवाए। घोड़लियो मंगवाए मारी माँ मन, घोड़लियो मंगवाए। बाळपणा में रामदेव जी हठ कीनो हठ भारी। कैसो हठ कीनो ए बाळक, सोच रही महतारी। कीकर इणने मैं समझाऊं, कीकर इणने मैं समझाऊं, लाग रही मन में चिंता। घोड़लियो, घोड़लियो, घोड़लियो मंगवाए मारी माँ मन, घोड़लियो मंगवा, ओ माँ मन घोड़लियो मंगवा, ओ माँ मन घोड़लियो मंगवा, ओ माँ मन घोड़लियो मंगवा। ओ। बोलिए श्री अजमल घर अवतार की। अपनी माँ मैणादे सूं हठ पकड़ बाबा रामदेव जी महाराज कपड़े रो घोड़ो मांग्यो। माँ मैणादे रेशम रो कपड़ो रूपा दर्जी ने दियो, रूपो दर्जी चोरी कर दी। बाबा रामदेव जी महाराज कपड़े रे घोड़े ने आकाश में उड़ा दियो, रूपा दर्जी ने जेल में बंद कर दियो। रूपो दर्जी जब अपनी गलती ने मानी तो बाबा रामदेव जी महाराज रूपा दर्जी रा फंद छोड़ाया। लक्खी बिणजारो बाळद ले आयो, झूठ बोल्यो। कर री चोरी, टैक्स री चोरी करने वास्ते लक्खी बिणजारो झूठ बोल्यो। बाबा रामदेव जी महाराज मिश्री रो लूण बणा दियो। लक्खी बिणजारो बाबा रामदेव जी महाराज रे पगां में पड़्यो। तो वापस लक्खी बणजारा ने माफ कर दियो। बोहिता बाणिया री जाज समदा में तराई और यूं करता करता बाबा रामदेव जी महाराज मोटियार हुआ। बाबा रामदेव जी महाराज जब मोटियार हुआ तो हर माता पिता अपने बेटे रे ब्याव री कामना करे। माता मैणादे रे मन में भी आयो कि रामदेव जी महाराज, रामदेव बड़ो हो गयो है, कोई ढंग री जगह पर सगाई सगपण करो, ब्याव री बात चलाओ। एक दिन अजमाल जी महाराज ने मैणादे जी जार कह्यो कि पतिदेव, आप तो राज रे काम में ऊंचा नहीं आओ, घर में दो दो बेटा जवान हो गया है और आपने बात रो पतो ही नहीं है। देखिए, हर आदमी रा किस्मत, हर आदमी रा भाग्य भगवान बेमाता लिख भेजा करे। अमरकोट में दलजी सोढा रहता। दलजी सोढा रे एक बेटी जो जन्म री पांगली थी, नाम थो नेतल। अठीने जैसे माता मैणादे रे मन में चिंता हुई, उसी प्रकार दलजी सोढा रे घर में भी एक दिन दलजी री लुगाई जार दलजी ने कह्यो कि थे तो राजकाम में इतना उलझोड़ा हो और घर में आ पांगली बेटी है, मोटियार हो गई है, जवान हो गई है, कठी कोई ठिकाणो अपने बराबरी रा कोई सरदार देखो, अपनी बेटी री सगाई करनी है, थोड़ी बहुत तो चिंता आप भी मन में राखो। अमरकोट सोढा घरे अमरकोट सोढा घरे ने कन्या जन्मी है। हो जी अजमल घर अवतार सूं जारा लिखा विधाता। दलजी के दो पुत्र भये, कन्या एक सुजान। हो अजमल घर अवतार सूं जारो लिख्यो विधाता। प्राणपति अर्जी सुणो। नेतल दे अपनी माँ ने जार कह्यो कि माँ, म्हारी सगाई ब्याव री चिंता करनी आपने जरूरत नहीं है। पिछम धरा में रुणीचा नाम रो गांव और रुणीचा रा जो कुंवर सा है रामदेव जी, वारे साथ में तो म्हारो भव भव रो रिश्तो है, भव भव रो संबंध है। और आप यदि कर सको, यदि म्हारा पिताजी ने समझा सको तो म्हारो तो लगन रामदेव जी रे साथ में यदि कर सको तो करणो। और मैं जन्मी म्हारे वास्ते लारला कई कई भवां में म्हारो संबंध। दलजी री पत्नी जार दलजी ने कह्यो कि पतिदेव सुणो हो, बेटी रे मन री बात। प्राणपति अर्जी सुणो रे कन्या कही सो बात। अजमल घर अवतार से थे ब्याव करो उण साथ। जब ठाकुर साहब ने बात कही तो ठाकुर साहब राजी हो गया, ब्राह्मण देवता ने बुलाया, एक सोना रो नारियल दियो और जगह बता दी। बोले, रुणीचा गांव रा ठाकुर साहब है, अजमाल जी महाराज वारा बेटा है रामदेव, अपनी नेतल रो ब्याव रामदेव जी रे साथ में करनो है और आप वो नारियल लेर जाओ। ब्राह्मण देवता घूमता घूमता एक दिन रुणीचे आ गया। जार माता मैणादे जी ने जान कह्यो कि मैं अमरकोट सूं आयो हूं, अमरकोट रा सरदार, अमरकोट रे सरदारा रो रिश्तो लेर आयो। बाबा रामदेव जी महाराज खड़ा, माता मैणादे और ब्राह्मण देवता आपस में बातचीत कर रिया है। माता मैणादे मन में विचार कियो कि घर आयोड़े नाळेर रो अनादर नहीं करणो। बोले कि ब्राह्मण देवता, आप तो अपने ठाकुर साहब ने जार कह दो कि मैं अपने बेटे रो ब्याव आपरी बेटी रे साथ में करने वास्ते तैयार हूं। और 1.25 लाख री मोहरां दे और ब्राह्मण देवता ने विदा कर दिया। रामदेव जी महाराज आ सारी बात सुण ली। रामदेव जी महाराज रे ब्याव नहीं करणो। रामदेव जी महाराज 80 बरस री उम्र धारण कर एक डोकरो बण और मंदिर में जार बैठ गए। ब्राह्मण देवता जाता जाता मैणादे जी ने कह दियो कि माँ, कुंवर सा केड़ा के, मैं देखणी चाहूं कुंवर साहब रो। माता मैणादे ने जब ब्राह्मण देवता कह्यो कि मैं कुंवर साहब ने देखणी चाहूं, तो माता मैणादे कह दियो कि आप गांव रे बाहर पधारो, बठे कठी आपरे संगी साथी रे साथ में खेलता वेला, बैठा वेला, हथायां में वेला। ब्राह्मण देवता जार देखे तो रामदेव जी महाराज 80 वर्ष री उम्र धारण कियोड़ा बैठा। ब्राह्मण देवता कह्यो कि इतनो बूढ़ो आदमी ने तो अपने ठाकुर साहब बेटी नी देवे। जार मैणादे जी ने माफी मांगी, बोले कि माँ, 80 साल रो डोकरो बैठो है और 80 साल रे डोकरा रे साथ में म्हारा ठाकुर साहब अपनी बेटी रो ब्याव नी करे। तब माता मैणादे जा रामदेव जी महाराज ने समझाया, बोले रामदेव, थारे जन्म रे कारण थने दुनिया में लाणे वास्ते थारे पिताजी कितना कितना जतन किया, और आज तू यदि ब्याव ही वास्ते इनकार कर देला तो तंवर वंश आगे कैसे बढ़ेला? हे बेटा, तू मान जा, थारी माँ थने समझावे, अपनी माँ री बात मान। बाबा रामदेव जी महाराज अपनी माँ ने हाँ भर दियो, बोले कि माँ, मारे ब्याव नहीं करणो, पर मैं थारी बात ने नहीं टाल सकूं, ई वास्ते तू केवे जो मैं करने वास्ते तैयार हूं। घर में ब्याव री तैयारियां शुरू हुई। माता मैणादे उदास, और उदास जब अपनी माँ ने देखी तो रामदेव जी पूछ लियो कि बेटा, माँ, थारे कहणा से तो मैं हाँ भरी, और आज तू बिलखी बिलखी लाग री, कांई बात है, तू उदास क्यों, तने किण बात री चिंता है? तब माता मैणादे रे आंखों में आंसू आ गया। बोली, बेटा, अरे लाछां तो आई बेटा, हो मारी सुगणा क्यों नी आ। लाछां तो आई बेटा, हो मारी सुगणा क्यों नी आई। अरे बाई सुगणा ने बेगी बेगी लावो दियो। लाछां तो आई बेटा सुगणा क्यों नी आई, लाछां तो आई बेटा सुगणा क्यों नी आई। मारी सुगणा ने बेगी बेगी लावो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा, रुणिचे रा राजा हेलो सांभळो जियो। खम्मा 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 रे कंवर अजमाल रा। रामदेव जी महाराज री सासू एक मरी हुई बिल्ली ने थाली में राख और रामदेव जी महाराज री परीक्षा करने वास्ते डेरा में भेजी। रामदेव जी महाराज बिल्ली रे ऊपर हाथ घुमायो, बिल्ली वापस जीवती खड़ी हो गई। सासू ने भरोसो हो गयो कि मारो जो पावणो है वो अवतारी है। अब ब्राह्मण देवता चमरी में हथलेवो जोड़ा और चमरी में बिठावे। सब लोगों रे टेंशन थी कि जब फेरा वेला तब बीनणी ने उठनो पड़ेला। और नेतल तो जन्म सूं पांगली है, और यदि अब चमरी में उठ नी पाई, चल नी पाई, और बारात यदि वापस लौट गई तो फिर क्या वेला? लेकिन रामदेव जी महाराज रे ऊपर जब सासू बिल्ली ने जीवती कराई तो सासू ने भरोसो थो इण बात रो कि मारी बेटी रो जो वर है वो कोई सामान्य पुरुष नहीं है, जो सामान्य आदमी नहीं है, ये तो अवतारी है। अरे थे तो तोरणिये आए ने ऊभा वो रे जा। एक बार खड़े हो जाओ महावीर जी, थोड़ा सा आप आ जाओ। थे तो तोरणिये, थे तो तोरणिये आए ने ऊभा ओ रे जा। थे तो तोरणिये आए ने ऊभा ओ रे जा। चंपेली बाई रा बींद राजा बनसा। थे तो तोरणिये आए ने ऊभा ओ रे जा। ये संपेल गोरी रा बींद राजा। धिन ताक, धिन ताक, धिन ताक। अरे रेजा थे तो तोरणिये भली ऊबा। अरे रेजा थे तो तोरणिये भली ऊबा। रेजा थे तो तोरणिये भले ऊबा। अरे रेजा थे तो तोरणिये भली ऊबा, वो केसरिया चढ़ो नी वो नवल बसे। अरे रेजा थे तो तोरणिये भले ऊबा हो, केसरिया चढ़ो नी ओ नवल बसेरी, चढ़ो नी ओ सायर घोड़ी। अरे रेजा थारे माथा रो दुमालो। रेजा थोरे माथा रो दुमालो। ए देखे ने जीवड़ो होरो रे, देखे ने जीवड़ो होरो, केसरिया चढ़ो नी ओ नवल बसेरी। अरे रेजा थारे माथा रा गजमोती। रेजा थोरे कोनों रा गजमोती। अरे रेजा थारे कोनों रा गजमोती। रेजा थोरे कोनों रा गजमोती। ए मैं तो आड़िये घूंघटी जोती, वो केसरिया चढ़ो नी वो नवल बसे। मैं तो आडो रे घूंघट जोती ओ, केसरिया चढ़ो नी ओ नवल बसेरी। चंवरी में सहेलियां गावे, अरे पेलो फेरो फिरियो ने तन बाबोसा री लाडली। पेलो फेरो फरियो ने तन बाबोसा री लाडली। अरे पेलो फेरो, पेलो फेरो बाबोसा री लाडली। पेलो फेरो फरियो ने तन बाबोसा री लाडली। अरे दूजो फेरो, दूजो फेरो माता जी री दीदड़ी। दूजो फेरो, दूजो फेरो माता जी री दीवड़ी। अरे तीजो फेरो, तीजो फेरो काका री भतीजी। तीजो फेरो, तीजो फेरो काका री भतीजी। अरे चौथे फेरे नेतल बाई होया रे पराया। चौथे फेरे नेतल बाई हो गया रे पराया। तो चंवरी में उतरने रे बाद में ब्राह्मण देवता भाई ने बुलावे, फिर पिता को, फिर माँ को, काका, बाबा, मामा, सबको धीरे धीरे बुलाते हैं। अरे सेवरियों रा दान बैरा बीरो सा तो देवे, आई रे धर्म री बेळा मोरा। ए सेवरिया रा दान बैरा भाई जियो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे गायां भैंस्यां दान बैरा माता जी तो देवे, आई रे धर्म री बेळा हो राज। अरे गायां भैंस्यां दान बैरा माता जी तो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे हाथां रा हथफूल बैरा भाभी सा तो देवे, आई रे धर्म री बेळा हो राज। ए हाथों रा हथफूल बैरा भाभी सा तो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे सोना रो कंदोरो बैरा मामो सा तो देवे, आई रे धर्म री बेळा हो राज। ए सोना रो कंदोरो बैरा मामी सा तो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राज। अरे पावां री बिछुड़ियां बैरा मामी जे धर्म री वेळा। ए हाथ वाळा गजरा बाई रा मामी जी तो देवे, आई रे धर्मिया री वेळा हो राम। अरे दोनी बाबोसा बाई ने दाईजो रे मारी नेतल बाई सासरिये रो जा। ए दोनी बाबोजी बाई ने दाईजो मोरा नेतल बाई ओ पाळा जा। अरे दोनी बाबोसा बाई ने दाईजो मारी नेतल बाई पाळा जा। अरे दोनी बाबोसा बाई ने दाईजो मोरा नेतल बाई ओ पाळा जा। अरे मोरियो ए my, आ तो बाबोसा री लाडक चाली सासरे वो राम, आज मोरियो। अरे मोरियो ए माँ, बाबोसा री लाडक चाली सासरे ए माँ, मोरियो। चुप रे भाई, चुप रे, चुप रे। बोली रे भाई, तने बेगो लेण वास्ते आऊंला, चिंता ना कर। अरे मोरियो ए my, आ तो माताजी री दिवड़ी चाली सासरे वो राम। अरे मोरियो ए my, आ तो माताजी री दिवड़ी चाली सासरे के माँ के मोर। मोरियो ए माँ, मोरियो ए my, आ तो काका री भतीजी चाली सासरे वो राम, मोरियो। अरे सोना रो बाजोटियो ने हीरा पन्ना रो। सोना रो बाजोटियो ने मोतीड़ो सो जड़ियो। अरे सोना रो बाजोटियो ने हीरा पन्ना जड़ियो। अरे सोना रो बाजोटियो ने मोती ताली के साथ में। जड़ियो। अरे अजमल जी सरीखा थारा। अरे सांपेला री साया सोपट खेलोला देवड़ा तने बाजोटे पेरावूं। अरे चंपेला री छाया चौपड़ खेलोला डेलड़ा तने बाजोटे। अरे बाजोटे बैठाऊं बना ने होगटे रमाऊं। अरे घी गुड़ री घूंटी पिलाऊंला डेलड़ा तने बाजोटे बिठाऊं। अरे घी गुड़ री घूंट पिलाऊंला डेलड़ा तने बाजोटे पेराऊं। अरे सोना रो बाजोटियो ने मोतीड़ा सूं जड़ियो। अरे सोना रो बाजोटियो ने मोतीड़ो सूं जड़ियो। अरे मैणादे सरीखा थारा माता वोला डेलड़ा तने बाजोटे। अरे मैणादे सरीखा थोरा माता ओला डेलड़ा तने बाजोटे पेरावूं। अरे सुगणा बाई सरीखा थारा बेना वोला डेलड़ा तने बाजोटे। अरे सुगणो बाई सरीखा थोरा बेनो होला डेलड़ा तने बाजोटे पेरावूं। अरे बीरमदे सरीखा थारा बीरा वोला डेलड़ा तने बाजोटे बैठावां। बाजोटे दिखावां, बाजोटे दिखावां।